वाले मोबाइल में देख के मुस्काता नहीं जी? अरे न्यूज़ देखा तानी बिहार में दारू चालू होके वाला बाटे नु। का दारू चालू खेलबा? कौन नी पुतरा के बेटा दारू चालू करता? अरे गाड़ी कहे दारू नीतीश कुमार बिहार से हट गुला दारू चालू होके ऐलान हो गइल बाटे। अब तो बड़ी मजा आई रे दादा। ई तो नतिया सरकार हमनी के जियल दुलम कर देले बाटे। जब बिहार में दारू बंद रहता तब यहाँ के रोज पी के जाता नहीं, जब दारू चालू हो जाई तो ई तला तो मोए घर बेच के पी जाई हन। ना ना ऐसन बात नहीं खे। अरे बाप रे बाप, जिंदगी में पहली बार उतना हमार खुशी मिलल बाटे। रोज शाम के वो क्वार्टर मारम आ सुत जाई। हां हम तो पिया न खुश रहबा ना के इसके बहाना जी मिल गो रोज रोज मुत के आइबा हमरा लड़ब ना ना तरस का के लड़ब। अरे बाबू बड़ी आज खुश लागत रे। अरे बाबूजी तू ही बात सुनबा न तो खुशी के मारे पागल हो जीवो। कौन बात रे बताओ? बिहार में दारू चालू होके वाला बा। बे सचो? हां चल दुआरे पे खसिया बाल बनू कटवा के बटवा तनी खुशी के मारे। ना ना बाबूजी वो चिखाना में कामे आई। चल बाप बेटा दोनों पियल चल चल ले आओ थोड़ा में आ रुके। एक बात तू सुन ल, आज के बाद तारा दारू नहीं के पिए के। अगर तू दारू पियल तो हम घर दुआर सब छोड़ के अपना नैहर चल जाई। तू ही हमार दारू छुड़वा देबू। तू जा ता जहां जाएगा तहां ठीक नु। हमारा खातिर दारू है, हमार मेहरारू भी दुनिया जान बाटे। तू लाश हो के ना हो जा। जा